केने भी हमें भौजाई रे नहीं खेलो कहत कितना अच्छा लगता है ने आवाज कर सुनाता खात ए में का करता हो भौजाई लो होय मछा ना करब नु हम त बुझाते न के घर में कुछ होई कि ना ही त ना मामियो जी एगो बानी नु त बानी लेकिन करत नहीं कि कुछ चीज बुची के त बाते अलग वहां के त हमेशा तबियते खराब बा बिया है बीतल जैसे छोटकी बुची विदाई भइनी आ ई लोग के तबियत खराब हो गइल कोनो जानी के का हो गइल अरे निमन बा के सब जानी चल गेली जही तवा ना तो हमें के ना तो हमर तो और बाई छूट जाई तिया साड़ी इतना नया नया फीचे के बा कि हमारा के खीस बोरता कि दाग उग लाग जाए तो हम का करम ही में बर बिछावा ना मम्मियो जी बानी की जाड़ा में के दिन धराइल बा तनी मनी हमनी के एथी होता हो आय मार कमारा हो त तकिया हो त बेडशीट हो धुन के धइले बन जा घर में त एकदम कपार दुखा जाता हमर नु कि हम के तरी करी हम त इहे समझ में नहीं आवत कि हम के तरी एथी करी है क्या कहला कि फीचिया कचारी ई नहीं खींचा करत के मोटारवा चालू क के आ कचरवा दे खाली सब जानी बांधे छाने के थी में बाई जा मम्मी जी नहीं के बुझात न की जाने गोइले बानी का कानमा छोड़ावे के नहीं की गोइला तहने करवाइन फरवाइन घर करेला आई लोग के अरियातेला ई ना बुझाला बुची के नु कि हां का करे के चाहिए या का ना करे के चाहिए एकदम मन यानी सा जाता भूखे ना अगर करम तो हम मर जाई हमरा भूख ना बर्दाश्त होला तो बुनिया पूरी खा के महटिया कहां गइल रही जी भातवा बनाइलू जाते नु बनी जेकरा खाए के बा बुनिया पूरी ओदिना के बचल खाते बा देखते बनी हमारा बुनिया पूरी से खाइल ना होखेला ठीक बा भात बनावा देता भात आ तरकारी चटगरे खाए के आई हो त नहीं कर हित चुकी लइका बा ना कोई मिसता ना कोई पकड़ता ओकनी के एथिए ककन करब जी रौरे बताई घर भी आता बिया में के तो मतलब लड़का धरता मिसता त बताई ओनी के कर भर बिया देखनी है ना भर बिया देखनी है ना कोई करत रहल आए अरे ना करत रहे तो तू जाए अगिया जोर भातवा बनाव हम जा तनी आगे जोरे भात बनावे आलू के सब्जी बना दे तनी खाए उतना दिन से मसालेदार खइले बनी जानू तनी सरसों के मसाला मछली के मसाला डाल दियो ठीक बाटे एने उतारे सब आइल सनु खोल के चिनाई के मटन के धइले बाड़ी से खाली आदमी ठीक कहला कि भौजाई के घरे गइला मेनू घाटा बाटे बतावा हो आइल बानी अपन ननद घर त हाई देखा हमरा के कामे अरहा देता इजा बियाह शादी बीत गइल मन नाम ने तरई चल गली सने गो हमी बानी नु के इजा रुक गइल बानी हमरो चल जाय से देखा तानी कि क गो लुगा हमरा के इजा ले मिलत टुए उहे त हम देखा तानी कि क गो लुगा मिलता का हमरा के मिलत टुए बतावा हो जब से आइल बानी बियाह में दादा देखे के बटुए मन हमारा सा जाता आ उहो के कहता नहीं कि जाए द दीदिया के करवा धरवा देतो या दीदिया के करवा धरवा देतो या कनिया बकच का दीदिया करवाई दीदिया एको बार ना पूछले कि हां एक कनिया में खइबू कि ना खइबू पियबू कि ना पियबू कुछ तू तहरो चाही कि ना चाही और छावन पर एगो लुगा हमरा के ना चाही तुमको भौजी से पना ए भौजी कोने की का बनावत रु हो आ कहलिए कनिया मा कि ए मामी जी काट दी तनी एथिया सब्जी काट दी आ करे बनी तरकारी हितना त चलिए गइल बाटे अब का आदमी खा के अनगाए आलू दम बिया में के आ बुनिया पूड़ी झुराइल बा यही में तबे ऐसे कहता नहीं कि ना तमन तू हमारा से ना पूछलु ह बताओ कनिया कहल से त आलू काट देलु है तू कदलु हम मछली लिया बना जातनी हमरा ई नहीं के बुझात की बताई कि आइल बनी है जत हम ठय मौज मिले पूछा तनी रहुआ अपन आप के मालिक बनतई र पत्तो या मन तारा के बोलौनी काहे खातिन के हमारा अपन भौजाई बड़ त अपन नियर सोच समझ के कुल करबू देखबू सुनबू बड़ आदमी खटावा बताते अच्छा कोनो बात ना यो हमरो के बर विदाई करी जाय अब कर मन नहीं को चाहत रु ना हो आकि नंदी के तंदी चल नौरी रही अरे ना मोय बितिए गइल त अब का एजा हम रह के कर में बुची जी छोड़ द ओकरा के भुजिया का कटले बाड़ू छोड़ द ओकरा के पानी में डाल द मछली लियावे जतन जानलू मछरी हां बंगुरी के लिए बंगुरी लिए त मन बा लेकिन एक वाली नेकु कहतारू आ ओजा जानी त हई बनी त हौ बनी लागेलु करे आ जने को मन हम ला जातरू हो अपन ननद घरे नहीं तई गनाई में कहीं जाला आदमी त जौन मिलेला जुरे लाटेला तवन खा लेला फरमाइश ना करे हमर भौजाई हौ जानलू हमरा खातिर हित ना त नहीं खुश समझलू जे हित ना त रहे ओकर से त एथुए ना भइल त तू त मन हमरा अपन भौजाईए बाड़ू हम अपन भौजाई जौन हमर भौजाई कोई जौन न लियाई त बंगुरी ले लेम ना हो हां ले ले त खूब ओकरा के लाले लाले तार के खूब सुंदर से चिपकार बने खूब धो के रगड़ के उजर क दिन ओकर मुड़िया उड़िया ठीक है बेटा तकर के पानी डाल दे ले आई पूछी जी बंगुरी और ओरा के आज चुसावा तनी हम देखी कितना बढ़िया से बना के ले आई अब आइल बड़ू तो तू नंदोई के चूसा के हमारा के का चूसवे ठीक बा हम जाता नहीं लावाड़ी मजाक करतनी मजाक के कर से करी हो तारा से ना करम त मीठे मीठे बोल के हमरा के खटावा तैसन हम रहब अब ना
हम वो देखा था निकाल चाहे परसों जैसे भागम देखिए जब हम बैल बन के आइल बनी एकदम गाड़ी हमारा ठेल देवे के बा ठेले तो रहे के बाटे मन में अंसा देता काम करत कातना भाता बने तो अंजादो नहीं के बुझात सब कोई और खाते रहता पियत रहता और तनी बना दे तनी घटी त एक कुकर में खाली सीटी मरवा दे आखिर गैस बिया हमें के उतना बचले बा आए ना तो चूल्हो पे बार देब त कौनो अपन सिलेंडर ले नु जी हंजा देले बा जा तनी मनी दादा जियान भइल हमनी के एथी हो करत हंजा बम्फर सिस्टम एही खातिर नो के तनी मनी खाए जियान होता मार छूट के खइली सब छूट के ले गोली सन काने बड़ू हो काजी क्या होता जा तनी बनावे ना बनाई तो जान नहा लेनी और मन फ्रेश हो गई बापू बाप तनमुनी भीड़ भइल बिया में खाए के सूझ ना रही भर बिया में त अरे देह एकदम सुकवार क लेनी जींस होता तो पहले कौन होला कोनो दो जींस पैंट एने कोनो ओने भइल बाजी ये ने भइल बा हां बियाह में मैं फिचात रहते एक खाली कपड़ा बटोरा के आ जात रहे नु त हां हमार त कपड़ा इने होबे करिया अपन टाइम कपड़ा रहे। तर साड़ी इने नहीं होत नो हमर मुंह देख रहा मुंह नहीं लागत कैसन नहीं कैसन हो गनी भर बियाह कूदत आए तो बियाह में तो बियाह के मतलब का होला ना जो हरानी थकानी ना तो बियाह कैसन हां हो का गोइली नु हरान थकान क के अब अपने हरान खेलावाड़ी आए गोइली नु नहात रही कुछ कहि रहो जी सुन निमन बनाओ नहात रही हां त मामी आग लेके पे कछय पर रही हो ओ लोले मुस्काए तो कनी काहे मुस्काता रे मम्मी मामा के देखो का देखले अंडर बियर आ ये का गंजी तो कहता कि भागो भगिने तू तो सही मजाक करल कनी मजाक का करना ता मामी में आधा हक हो ना तो ठीक हंसत है रही मामी जी बानी नु तो अभी जवान बानी हमर बहिन लेखा लागी ना ना बिल्कुल हमरो से छोट बानी मामी जतने बुढ़ाता नु उतने उनको मुंह पर निखारा होता शुरू के ही तरह ना छोट बानी हमारे लगा था सखुआ के सीली हई वो मामी हां आई है जिनसा देता नी रौरा के खोज देता नी तो पहले ना आपका पैटावा हैं आपका पैटावा हां पाट पे पागल का है से देते जेते सोच देते अब जेते सब कोई कपड़ा अस्थिर होई दिमाग अस्थिर होई सब लेन देन हो जाई तब पैसा दिया गई जे हां सब पैसा दे लेके क्लियर अब एगो खसाई हाथ पे एगो पाई नहीं के हमारा से मांगे के जरूरत नहीं के ठीक बनू ए भैया त माने हम का अच्छा, पैसा कोई के दारू का पियले बानी मैं सटे बेना डोली वाला के देनी बाजा वाला के में राके देनी आवे दी हमरा के ओकरा बाद रौरा के जींस खोज के देख तनी नहीं नहीं बुझल के तनी पलंगवा खोल के देखी तनी पलंगवा में माने देखी पलंग दीवाना खुल जाई हम आए अब ये का करो बुना नहीं आके इहो मेरा बगी भी लागल अपन रंगबाजी जना बस हमरा के एक बार नहीं किसन पूछत कि हां ये मामी खाइम कि ना खाइम आराम से खोड़ी देने आ गइनी अब ये नहीं बैठ के भर पेटा खाइम आ ओकरा बाद दे कोनो काम कर मन में हमारा सा जाते एकदम से खाली हाय काम एक बार नहीं किसन पूछत ना कि हां ये मामी खा ल पी ल चाहे कोनो काम कर ना दादा खाली काम है मामी हाय करे के बा मामी हाउ करे के बा बाप रे बाप कितना अच्छा लागत तुए आराम से खा के जल्दी तब जाता नहीं छलवड़िया नहीं किसन कोनो घरवा पर न केने केने निकलल बैसन बुनिया कितना अच्छा बनल बाटे ऐसे चोरा के हाथ ना धोले बनी बैग में आ ले जाइम अपन गांव में आ रोज में बादाम डाल डाल के सेव वाला आ खाइम अरे बाप रे बाप कितना प्यारा लागत टे यही से कहल जाला कि हिते ने तुम जा खाए खातिर चटकावा ही कइल जाला खाए जाला पियल जाला आराम से हमार देह सुखान गइल हो जाके हां बुझात रहे साफा हमारा अच्छी हो जाई बीमार पड़ जाए मुंहे बगल गिर जाए मौसम बुझाता तुए केने भी हमें भौजैया रे नहीं खेलौ कहत कितना अच्छा लगता अच्छा हेने आवाज कर सुनाता खा ए में का करता रू हो भौजाई लो आई मच्छर सब खेलावाड़ी नहीं खू ई पहले बताव कौन चीज ये चीज आई ने तनी अथी करे केथी करे तनी बैठे नहीं नहीं हे निया बैठे नहीं आ तोहरा के तकाला के चलो ओमे सुतल जा बैठल जा त कहलु कोनी हमर जाएगा तो हइसे सीधा कर हइसे ई चीज ये त तारा महकत रहुवे हो ह ये खाइल जाई हम कह यार साधाव जा हो साधाव जा बे ये कही खाना त कोई दिन से खाता नहीं जा हां तनी से ए बार निक लागल ह खा लेनी भूख लागल बाटे के हमरा के पूछता जी आई जा
के हमरा के पूछा तटुए के हां ये मामी खइबू कि ना खइबू मामी हई बना दा मामी हाउ बना दा मामी कपड़वा धो दा मामी मने बर्तन तू ना धो अपन भौजाई बड़ू हो तो तू हमर मजबूरी ना बुझबू त के बुझी ए जे हम तारा के बताव हम हाथ धो धो के देखावल करी पूछल करी तारा के पहले बोलौनी बियाह में ही खातिन के आए बताओ हम कौन ने के अपन से लेके खई हमरा के तकी हम मत बताओ हम बर बियाह संभारी के अपन एने बनल बिगड़ल देखी कि तारा के खियाई हां इमे चोरा के का खाए के रहला माई नहीं के बुझात चल जाए तो हम तो धइले नहीं ओकर गोतरिया के माई के देवे के ओकर माई के देवे के कहले रही कि बुनिया बाटे पूरी बार ले ली है तब तो तू जुठारिए दिहल तब ली रबरा के लागत रे के चोरा खातन त ली अपन घर के बोला अपन घर के हम जाता नहीं रबा हाथ ना काम कोई नहीं बुनिया पूरी तन से खातन तरवा कहतन ना धतन कि चोरा के खाता नहीं हम ना तब हमरा से देख के गन चोरावा तर वो हेने आके खाता रुहाता ना हमर कुल घर द्वार छोड़ के हेने आके एथुआ में खाता से आ गलियो मोटा की नहीं आई त धरा धरा मछली धरा चला उजू लगा हम सटाई ना आई खइबू धो देता, ना, बंगुरिए खाई हो नहीं खोल के देखाई का हाय देखा चला तारी से हाय देखा हई जाए दादा बुनिया पूरी हमर भौजाई चोरा के खाती है बताओ हमर दियादिन जाने तो मजे ना